रानी जी कहनवा दे दो हर की बजना जीरा बजना जीरा से हीरा रतनवा दे दो ऐसा भू बाबा अरे राजा जी खजनवा दे दो रानी जी कहनवा दे दो राजा जी कहनवा बबुआ के चाचा चली भागी ना। अच्छा बबुआ हाँ बबुआ के ना बबुआ के पापा के भगने अपना भाई का खुशी में वाह वाह बहुत पुरस्कार मिले हार्दिक अभिनंदन बंदन यहाँ का अपना भाई का जन्म लूटा होता है। हल्का हंसली काड़ा छाड़ा अब बाजू बंद झुमका तारा हल्का हंसली काड़ा छाड़ा बाजू बंद झुमका बबुआ के पापा बबुआ के मम्मी फुआ फूफा सब लोग कहाँ बा भाई सब लोग आ रहा है आवे के राजा जी खजनवा दे विशाल भैया एक बस आप लोग जाइए आप लोग जाइए भैया प्लीज 2 मिनट के लिए जाइए आप लोग बैठ जाइए भैया आप लोग बैठ जाइए आप लोग बैठ जाइए बबुआ कहाँ बड़े कि पाँव के पाए जलिया दे दो कमर कर धनिया दे दो ले ले सो गया है
एगो फोटो ले लिया हो बबुआ संगे हमने के भैया कि पाँव के पैजनिया दे दो कमर कर धनिया दे दो हर दिए बीच में आइए ना भैया। दे दीजिए इनको दे दीजिए इनके हाथ। भाभी को दीजिए भाभी। बबुआ के मम्मी हाँ बबुआ के जोरदार ताली बजा खाली बबुआ के मम्मी खाली बजाई तो हर की पाँव के पैजनिया दे दो कमर कर धनिया दे दो इहे अरमनवा अपनी हर की अरमनवा अपनी कान गई अरनवा दे दो राजा जी खजनवा दे दो रानी जी गहनवा दे दो राजा जी खजनवा दे दो रानी जी गहनवा दे दो राजा जी खजनवा दे दो रानी जी गहनवा दे दो राजा जी खजनवा दे दो सुख दुख जियो सुलला भावना आके भाग जागल हो जुग जुग जियो सुलला भावना आके भाग जागल हो ललला आलवा के दीपो मनवा में आग जागल हो ललला होई है फूलवा के दीपो मनवा में आग जागल हो राजा जी खजनवा दे दो रानी जी गहनवा दे दो राजा जी खजनवा दे दो राजा जी गहनवा दे दो सबके सबके आराम से आशीर्वाद। आराम आराम से हेलो विशाल भैया एक सेकंड जिनका मंच पे प्लीज काम नहीं है प्लीज मंच को आप लोग खाली छोड़ कीजिए दीजिए कैमरा लगा हुआ है थोड़ा सा आप लोग बात को समझिए कम से कम स्पेस दीजिए ना मंच पर कोई नहीं जाएगा अभी इस मंच से अभी तक रहने दीजिए। आप बोलते बोलते थक जाइएगा इस मंच से कोई नहीं जाएगा आप लोग थोड़ा सा साइड हो जाइए क्योंकि कैमरा लगा है। जब थोड़ा तक सा जब तक थोड़ा सा साइड हो जाइए। कि शोभे लधारा तू परबाज बाजे ना बजनवान हो ए ललना राम जी के भइले जनमवा हलिया उठ सोहर ए ललना राम जी के भइले जनमवा हलिया उठ सोहर हो ललना राम जी के भइले जनमवा हलिया उठ सोहर हो शोभे लधारवा तू बनवाज बाजेरा बजनवान हो शोभे लधारवा तू बनवाज बाजेरा बजनवान हो ललना राम जी बुआ लोग आई गए हाँ ए ललना राम जी के भइले जनमवा हलिया उठ सोहर हो ए ललना राम जी के भइले जनमवा हलिया उठ सोहर हो कौन मास बाबा मोर या हो पहिले कौन मास बेटा पहिले हो कौन मास बाबा राजा भैया या हो पहिले कौन मास बिना पहिले हो ए ललना कौन मास ए ललना कौन मास सुतली से जरिया की देखिया मोर भाई भइले हो ए ललना कौन मास सुतली से जरिया की देखिया मोर भाई भइले हो आई देखिए बबुआ के थोड़ा सा आप लोग थोड़ा
मैनेज कीजिए। आइए बबुआ के फुआ हुआ है फुआ है। कौन मास बाबा मोर पे यहाँ पहले कौन मास सीता पहले हो कौन मास बाबा मोर पे यहाँ पहले कौन मास सीता पहले हो ए ललना कौन मास सुतली से जरिया फलिया मोर सो रहो ललना कौना मासे सुतली के जरिया देहिया मोर भारी भइले हो ललना कौना मासे सुतली के जरिया देहिया मोर भारी भइले हो ललना कौना मासे सुतली के जरिया भइया मोर सो हो ललना कौना मासे सुतली के जरिया